शमशान घाट सब मने बराबर, शान मने घमंड, घाट मने जगह जहाँ जाके जर के बुता के राखी हो जाए के बाद वही का नाम शमशान घाट है। राजा रंग फकीर नहीं चिन्हातन की कौन रखिया राजा कह, कौन रखिया भिखारी कह। 10 दिन होई, 20 दिन होई, 1 साल लग जाई, लेकिन तबो अंतर न होई कि कौन राख गड़ी छोड़ा वाली है आ कौन राख नमक रोटी वाली है। जर गईला के बाद केवल राखिए होखे के बाद ओकरी बादो घमंड बा कि हाई हमार त फलाने त ढेकाने त चिन्हे। ए बाबू ये तने ना जब चितवा पर दहिया सुघर देही जरे लगेले, गोड़वा हाई उठे लगेला, त मनैया वही माँ से बसवा निकाल के मारे लन। ये मनैया ललकार के मरवावे, मार के तूर नहीं तो उठ के खड़ा हो जाए। खतरा करी बड़ी बाउर स्थिति हो जाले वो घड़ी जब शरीर से जान निकल जाला। जवले दहिया में जान बा हामिंग में करे भैया, हामिंग करता शरीरिया में जान बा बढ़िया, डेंट पेंट बढ़िया, सेंट बढ़िया, क्रीम बढ़िया, कपड़ा बढ़िया, स्कॉर्पियो फॉर्च्यूनर में आदमी घूमत बा। वो फॉर्च्यूनरवा वो घड़ी ना मिली, स्कॉर्पियो वो घड़ी ना मिली, मिली का कच्चा बांस एगो झाझा आवे वो घड़ी या तो झझवा पर मनैया लादा हूँ तो खत्म भइल, तो टाली के ढाला पर लादे लगल, टलिया का ढालवा बंद कर दिहल मनैया। अब पिकअप का ढाला खोल के आ वही पर उमच के मनई बांधत हुन, 60 की स्पीड से ले जाता, आ 60-70 की स्पीड से ले जात हो। वो घड़ी न एको बेर गचकी पड़त ह, रीढ़ का हड्डी बैठत हिय। जवले शरीर में जान बा गचकी दूगो गाड़ी कूद गई तो कहीं आराम से बाबू ड्राइवर साहब थोड़ा धीमे चलाइए, रीढ़ का हड्डी बैठ जाई। फिजियोथेरेपी करावे पड़ी, लेकिन शरीरिया में जान ना रही तो एको नुकसान जियान ना होई न केहू के दिखाई देई। आई 10 मिनट आप लोगों के यही विषय पर चर्चा करते हुए फिर नंबर ओहर देई मास्टर आई छोड़ देई। बारी नाम ले रखा भाव हाँ दशरथ चले गए सुरधाम, अरे बनी से अवधि आए श्री राम, पिंडदान किए फिरते रही का इंतजाम। पिंडदान किए फिरते रही का इंतजाम। माई कई अनशन पर है, राम के 14 वर्ष का वनवास चाहिए, बेटा के गद्दी चाहिए। राजा दशरथ हार गईला, कई के वरदान दिहलन आपकी मनोकामना पूर्ण हो। भगवान राम 14 वर्ष काटे बदे वन की ओर चल दिहलन। भाई भरत एकदम व्याकुल हवन, बेचैन हवन, माई के कोस रहल हवन कि माई के नाम पर कलंक बाड़ू। माई शब्द जवन है कि बड़ा पाक और पवित्र शब्द है। अमृत का धार कोई केतनो पियाई, एगो माई बिना कैसे करे जवा जुड़ाई है भाई, एगो माई बिना। लेकिन माई के नाम पर तू तक कलंक बाड़ू हो। भैया के बने भेज दिहलू, आ भेज के सुकून से बाड़ू। ई तू हमके कैसे लगल कि हमके सिंहासन चाहिए। भाई भरत सिंहासन का त्याग कैलन है। गोपाल यादव, स्वर्गीय जवाहर यादव ब्रिगेडियर साहब, बहुत बहुत पोलगी, सबके पोलगी। ए बाबू भगवान राम 14 वर्ष बिता करके रावण के मार के जानकी के लेके वापसी कैला है। जब अयोध्या अइला ऋषि महात्मा भगवान राम से कहे लगल तुहार नाम लिहला से दुनिया का कल्याण होला। ए महाराज धरती का लोग राम राम कही के तर जाला, लेकिन तू
तुहरे बाप के शांति ना मिलल, तुहरे वियोग में मर गई, आत्मा उनका भूत बन गई। भगवान राम सिंहासन से उतर गईलन, ऋषि महात्मा से पूछे लगल तू लोग का कह रहल हुआ। ऋषि महात्मा कहलन कि तोहरे वियोग में तुहार बाप राजा दशरथ मर गईलन, उनकी प्राण के अब ही कहीं शांति ना मिलल, उनका प्राण जवन है भूत का रूप लेहले है, भूत बन के एहर ओहर भटक रहल है, शांति के न मिली। ऋषि महात्मा बतौलन यह नियम है, दुनिया का दस्तूर है, बेटा चाहे बड़ हो चाहे छोट हो, बेटा तीर लेला, 13 दिन का 13 गो पिंडा अर्पित करेला, 13वें दिने भंडारा लगा करके लोगन के बुला करके भोजन करावेला, दुअरवा पर 4 मिनट 10 मिनट का मौन धारण करावेला, बाबू चाहे माई की आत्मा के शांति मिल जाला। भगवान राम कहलन तो कौन बड़ी बात है महाराज, हमार बाप आप भूत बन के घूमत हुवन, हमारे नाम से लोगन का कल्याण होला, लोग कहेला कि राम नाम सत्य है, यही सब की लोग हमार नाम लिहल छोड़ दी हम, बाप हमार भूत ना बनी हम। 13 दिन का गौन के 13 गो पिंडा अर्पित कैला, भंडारा कैला, दुअरवा पर सभे भोजन करे बदे आ गई। जैसे ही यहाँ हमरे स्वर्गीय पिताजी जवाहर यादव ब्रिगेडियर साहब के विदाई में यहाँ लोग जुटल बा, यही ना लोग अयोध्या में आ गईला राजा दशरथ की विदाई में, सब भोजन करे बदे बैठल है बाबू। चारों भाई भोजन करावल चाहत हुन, जितना लोग आइल बा दुअरवा पर, हाथ में थाली, थाली में भोजन, बारी बारी से चारों भाई पूछ रहल हुन, भोजन करा रहल हुन। बिरहा में पहला गीत और ई गीत बड़ी पुरान जरूर है, लेकिन आज भी ये गीत का ताजगी वैसे ही है। यह सागर पुरस्कार अच्छा स्वर्गीय जवाहर यादव और गोपाल यादव आपकी ओर से सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया, चंदन में पलगी है। कोनो भौजाई अपनी ननद से कहे मास्टर साहब का कहले रहल,